अस्सलाम वालेकुम दोस्तों। ड्रामा सीरियल पापनगर ड्रामे में छा थींदो। आरएस बालाजी खान जा माण्हू मल्हार खे अगवा करे खणी ईंदा ऐं पंहिंजो मक़सद हासिल कंदा। मल्हार उन्हनि खे मुंहुं ॾींदो या उन्हनि जे हथां क़ैद थी वेंदो। सिकंदर खान हाणे बालाजी लाइ कहिड़ो कदम खणंदो। दोस्तों तव्हांखे सॼी कहाणी ईअं अपडेट इन नंढड़ी ऐं छोटड़ी वीडियो में ॾियण वारो। दोस्तों वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा। मुंहिंजे यूट्यूब चैनल ज़मीर जमाली खे लाज़मी सब्सक्राइब कंदा। दोस्तों सब्सक्राइब करण सां को आवाज़ जो बेल नज़र न करंदो। काफ़ी असांजी हौसला अफ़ज़ाई थींदी ऐं तव्हांखे बि वधीक वीडियो ॾिसण वटां मिलंदा। तव्हांजो टाइम वेस्ट कोन पिया करायूं, हलूं था पंहिंजे कहाणी ई अपडेट जी तरफ़। तो हाणे तव्हां ॾिसंदो त रेस बालाजी खान जा माण्हू वेंदा मल्हार खे अगवा करण। मल्हार उन्हनि खे मिलंदो। बहरहाल हू मल्हार खे अगवा करे न सघंदा। मल्हार इहो ज़िद कंदो त अगरि जेकॾहिं तव्हां मूंखे अगवा कयो त पोइ मुंहिंजो पीउ बालाजी खान मुंहिंजे हथां कॾहिं बि न बची सघंदो। उनजे करे तव्हांजो भलो इन में त तव्हां वापसि मोटी हलिया वञो। ऐं उते बालाजी खान जा माण्हू ज़िद कंदा त हर हाल में तोखे अगवा करे खणी हलंदासीं। जेसीं ताईं राबेल जो संग रेस बालाजी खान खे नथो मिले, जेसीं ताईं हू तो मां हथ कॾहिं बि न पटेईंदो। ऐं ॿिए पासे दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो त सिकंदर जो पीउ सिकंदर खे बार बार सम्झाईंदा। उनखे चवंदा तुंहिंजो भलो इन में त तूं बालाजी खान सां जंग न कर। हू हिकु ज़ालिम इंसान आहे, तोखे हिकु न हिकु ॾींहुं ज़रूरु नुक़सान पहुचाईंदो। उनजे करे तुंहिंजो भलो इन में त तूं उन सां फेरी न कर। सिकंदर जो पीउ सिकंदर खे चवंदो त अगरि तूं कदम बालाजी खान लाइ खणी थो त पोइ तोखे सोचे सम्झी पोइ उनजे ख़िलाफ़ थियणो पवंदो। हू हिकु ख़तरनाक माण्हू आहे, तोखे कॾहिं न कॾहिं नुक़सान ज़रूरु पहुचाईंदो। ऐं ॿिए पासे दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो त मल्हार जेको आहे शेर दिलि सां मिलंदो। उनखे चवंदो त बालाजी खान जा माण्हू आया मूंखे अगवा कनि, बहरहाल मां उन्हनि जे मुंहं तां बची वियो आहियां। शेर दिलि चवंदो त मल्हार इहो बालाजी खान मरंदो त मरंदो। मल्हार चवंदो त हाणे इन्हनि खे कॾहिं बि बख़्श न कंदुसि, छो जो हुन मूंखे अगवा करण जी कोशिशि कई। ऐं ॿिए पासे दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो त रेस बालाजी खान राबेल खे बार बार तंग कंदो। राबेल खे चवंदो त मां तोसां सिधो शादी करणु पियो चाहियां, अगरि जेकॾहिं तूं इन ॻाल्हि में राज़ी आहीं त पोइ देरि छाजी। राबेल चवंदो त रेस बालाजी खान जो भलो इन में त तूं मूंखे तंग न कर, अगरि जेकॾहिं तो मूंखे तंग कयो त पोइ मां तोखे कॾहिं बि बख़्श न कंदुसि, जो तूं रेस ऐं मां तुंहिंजी इज़त करणु पियो चाहियां। अगरि जेकॾहिं तुंहिंजा अफ़ाल अहिड़ा हूंदा त पोइ तुंहिंजी इज़त केरु कंदो। दोस्तों उमेद त कहाणी आई हूंदी तव्हांखे पसंदि। असांखे ॾींदा हाणे इजाज़त, वरी तव्हां सां मिलंदासीं कंहिं नई ईंदड़ वीडियो में। जेसीं ताईं पंहिंजो ख़्यालु रखंदा। ख़ुदा हाफ़िज़।